देखिए दोस्तों, पता नहीं क्या दिखा रही है ये वीडियो में। देखिए का गाइस, हाउ इतना महंगा हम हई खरीदले रहनी है। अभी एकरा के ज्यादा दिन हम यूजो नहीं की कैनी, अदले तुर के रख दिलस लोग। ज्यादा मजाक ना करे हमरा लोग, बता देता नहीं। के तू लेबा के नाम बताओ हमरा के तू लेबा, हम अभी कभी खरीदवाए ओकरा से बताओ। नकवा तुरी और के तुरी ऊ कैसे माने तूर देलस ऊ, देखा तनी खेला तला ए से कौन खेला होला? ई त बाल झाड़े वाला है, ए से के खेलेला? हमरा समझ नहीं आवत। हमार बाल झाड़ा तला तला टूटेला। तब बाल झाड़ा तरला कि कौन चीज झाड़ता ला? बाल हती हती बाल, हमरा इतना लंबा बाल बा त ना टूटेला, हती चुकी बाल से टूट गल है। देख रहे गाइस कितना झूठ बोल रहा है। तो का के मारा जाओ। तो एगो तो खरीद के ना देवेनी हमरा के कुछ कहियो। तई के तू के दिल वाला खरीद के अपन नाम दिया कि हम ही देले बानी। तो के दिले हां झूठ ठगन हमरा कुछ नहीं के जानत, हमरा तो चाही भाई, हम नहीं के जानत। हमरा के लिया के दलो। हाँ चला सब छोड़ दम कावा। ठीक बात। ठीक हुआ एक और बार बार एक ही चीज होगा, जब पैंट टूट गए दूसरा खरीद दे। अभी हमरा के खरीद के लिया भाई। अभी कहाँ से खरीद के लिया? तो काहे मानियो?